बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल अंबिया'i वल मुरसलीन व अला आलिहि व अस्हाबिहि अजमाइन व अला कुल्ली मन तबिअहुम व दआ बिदअवतिहिम इला यौमिद्दीन। तमरीन हिस्सा अव्वल। अफ़आल ज़ील से फ़िअल नही की सारी गर्दानें करो। पहले तो हम सादी गर्दान फेर लेते हैं, उसके बाद तर्जमा और सीगा बतलाते हुए फेरेंगे। कतबा यक्तुबु नसरा यंसुरु के बाब से है। फ़तहा यफ़्तहु इसके नाम से बाब है, यानी ये फ़तहा यफ़्तहु के ही बाब से है। आलिमा यअलमु ये समिअ यस्मउ के बाब से है। बाब से होने का मतलब यह है कि आलिमा मादी माइन कलिमे के कसरे के साथ और मुज़ारे माइन कलिमे के फ़तह के साथ। नसरा यंसुरु के बाब से है। और मना यमनउ फ़तह यफ़्तहु के बाब से है। और हसीबा यहसिबु ये इसी के नाम से बाब है। नही हादिर मारूफ़। ला तक्तुब ला तक्तुबा ला तक्तुबु ला तक्तुबी ला तक्तुबा ला तक्तुबना। ला तफ्तह ला तफ्तहा ला तफ्तहु ला तफ्तही ला तफ्तहा ला तफ्तहना। ला तालम ला तालमा ला तालमु ला तालमी ला तालमा ला तालमना। ला तंसुर ला तंसुरा ला तंसुरु ला तंसुरी ला तंसुरा ला तंसुरना। ला तमना ला तमनअ ला तमनअु ला तमनई ला तमनअ ला तमनअना। ला तहसिब ला तहसिबा ला तहसिबु ला तहसिबी ला तहसिबा ला तहसिबना। नहिए गायब व मुतकल्लिम नहिए हादिर मजहूल। ला तुक्तब ला तुक्तबा ला तुक्तबु ला तुक्तबी ला तुक्तबा ला तुक्तबना। ला तुफ्तह ला तुफ्तहा ला तुफ्तहु ला तुफ्तही ला तुफ्तहा ला तुफ्तहना। ला तुअलम ला तुअलमा ला तुअलमु ला तुअलमी ला तुअलमा ला तुअलमना। ला तुनसर ला तुनसरा ला तुनसरु ला तुनसरी ला तुनसरा ला तुनसरना। ला तुमनअ ला तुमनअ ला तुमनअु ला तुमनई ला तुमनअ ला तुमनअना। ला तुहसब ला तुहसबा ला तुहसबु ला तुहसबी ला तुहसबा ला तुहसबना। नहिए गायब व मुतकल्लिम मारूफ़। ला यक्तुब ला यक्तुबा ला यक्तुबु ला तक्तुब ला तक्तुबा ला यक्तुबना ला अक्तुब ला नक्तुब। ला यफ्तह ला यफ्तहा ला यफ्तहु ला तफ्तह ला तफ्तहा ला यफ्तहना ला अफ्तह ला नफ्तह। ला यअलम ला यअलमा ला यअलमु ला तअलम ला तअलमा ला यअलमना ला अअलम ला नअलम। ला यंसुर ला यंसुरा ला यंसुरु ला तंसुर ला तंसुरा ला यंसुरना ला अंसुर ला नंसुर। ला यमनअ ला यमनअ ला यमनअु ला तमनअ ला तमनअ ला यमनअना ला अमनअ ला नमनअ। ला यहसिब ला यहसिबा ला यहसिबु ला तहसिब ला तहसिबा ला यहसिबना ला अहसिब ला नहसिब। नही गायब मुतकल्लिम मजहूल। ला युक्तब ला युक्तबा ला युक्तबु ला तुक्तब ला तुक्तबा ला युक्तबना ला उक्तब ला नुक्तब। ला युफ्तह ला युफ्तहा ला युफ्तहु ला तुफ्तह ला तुफ्तहा ला युफ्तहना ला उफ्तह ला नुफ्तह। ला युअलम ला युअलमा ला युअलमु ला तुअलम ला तुअलमा ला युअलमना ला उअलम ला नुअलम। ला युनसर ला युनसरा ला युनसरु ला तुनसर ला तुनसरा ला युनसरना ला उनसर ला नुनसर। ला युमनअ ला युमनअ ला युमनअु ला तुमनअ ला तुमनअ ला युमनअना ला उमनअ ला नुमनअ। ला युहसब ला युहसबा ला युहसबु ला तुहसब ला तुहसबा ला युहसबना ला उहसब ला नुहसब। नही हाजिर मारूफ़ बानून ताकीद सकीला। ला तक्तुबन्न ला तक्तुबन्नि ला तक्तुबुन्न ला तक्तुबिन्न ला तक्तुबन्नि ला तक्तुबनान्नि। ला तक्तुबन्न ला तक्तुबन्नि ला तक्तुबुन्न ला तक्तुबिन्न ला तक्तुबन्नि ला तक्तुबनान्नि। ला तफ्तहन्न ला तफ्तहन्नि ला तफ्तहुन्न ला तफ्तहिन्न ला तफ्तहन्नि ला तफ्तहनान्नि। ला तालमन्न ला तालमन्नि ला तालमुन्न ला तालमिन्न ला तालमन्नि ला तालमनान्नि।
لا تنصرن لا تنصرن لا تنصرن لا تنصرن لا تنصرن لا تنصرنني لا تمنعن لا تمنعن لا تمنعن لا تمنعن لا تمنعن لا تمنعنني لا تحسبن لا تحسبن لا تحسبن لا تحسبن لا تحسبن لا تحسبنني نهي حاضر مجهول بانون تاكيد ثقيلة لا تكتبن لا تكتبن لا تكتبن لا تكتبن لا تكتبن لا تكتبنن لا تفتحن لا تفتحن لا تفتحن لا تفتحن لا تفتحن لا تفتحنن لا تعلمن لا تعلمن لا تعلمن لا تعلمن لا تعلمن لا تعلمنن لا تنصرن لا تنصرن لا تنصرن لا تنصرن لا تنصرن لا تنصرنن لا تمنعن لا تمنعن لا تمنعن لا تمنعن لا تمنعن لا تمنعنن لا تحسبن لا تحسبن لا تحسبن لا تحسبن لا تحسبن لا تحسبنن نهي حاضر نهي غائب متكلم معروف بانون تاكيد ثقيلة لا يكتبن لا يكتبن لا يكتبن لا تكتبن لا تكتبن لا يكتبنن لا أكتبن لا نكتبن لا يفتحن لا يفتحن لا يفتحن لا تفتحن لا تفتحن لا يفتحنن لا أفتحن لا نفتحن لا يعلمن لا يعلمن لا يعلمن لا تعلمن لا تعلمن لا يعلمنن لا أعلمن لا نعلمن لا ينصرن لا ينصرن لا ينصرن لا تنصرن لا تنصرن لا ينصرنن لا أنصرن لا ننصرن لا يمنعن لا يمنعن لا يمنعن لا تمنعن لا تمنعن لا يمنعنن لا أمنعن لا نمنعن لا يحسبن لا يحسبن لا يحسبن لا تحسبن لا تحسبن لا يحسبنن لا أحسبن لا نحسبن نهي غائب متكلم مجهول بانون تاكيد ثقيلة لا يكتبن لا يكتبن لا يكتبن لا تكتبن لا تكتبن لا يكتبنن لا أكتبن لا نكتبن لا يفتحن لا يفتحن لا يفتحن لا تفتحن لا تفتحن لا يفتحنن لا أفتحن لا نفتحن لا يعلمن لا يعلمن لا يعلمن لا تعلمن لا تعلمن لا يعلمن لا أعلمن لا نعلمن لا ينصرن لا ينصرن لا ينصرن لا تنصرن لا تنصرن لا تنصرن لا ينصرن لا ينصرن لا ينصرن لا تنصرن لا تنصرن لا ينصرنن لا أنصرن لا ننصرن لا يمنعن لا يمنعن لا يمنعن لا تمنعن لا تمنعن لا يمنعنن لا أمنعن لا نمنعن لا يحسبن لا يحسبن لا يحسبن لا تحسبن لا تحسبن لا يحسبنن لا أحسبن لا نحسبن نهي حاضر معروف بانون تاكيد خفيفة لا تكتبن لا تكتبن لا تكتبن لا تفتح لا تفتحن لا تفتحن لا تفتحن لا تعلمن لا تعلمن لا تعلمن لا تنصرن لا تنصرن لا تنصرن لا تمنعن لا تمنعن لا تمنعن لا تحسبن لا تحسبن لا تحسبن نهي حاضر مجهول بانون تاكيد خفيفة لا تكتبن لا تكتبن لا تكتبن لا تفتحن لا تفتحن لا تفتحن لا تعلمن لا تعلمن لا تعلمن لا تنصرن لا تنصرن لا تنصرن لا تمنعن لا تمنعن لا تمنعن لا تحسبن لا تحسبن لا تحسبن نهي غائب متكلم معروف بانون تاكيد خفيفة لا يكتبن لا يكتبن لا تكتبن لا أكتبن لا تكتبن لا أكتبن لا نكتبن لا يفتحن لا يفتحن لا تفتحن لا أفتحن لا نفتحن لا يعلمن لا يعلمن لا تعلمن لا أعلمن لا نعلمن
ला यंसुरन ला यंसुरन ला तंसुरन ला अंसुरन ला नंसुरन ला तमनअन ला तमनअन ला यमनअन ला यमनअन ला तमनअन ला अमनअन ला नमनअन ला यहसिबन ला यहसिबन ला तहसिबन ला अहसिबन ला नहसिबन। नाहिय गायब मुतकल्लिम मजहूल बानून ताकीद खफीफा। ला युक्तबन ला युक्तबन ला तुक्तबन ला उक्तबन ला नुक्तबन ला युफ्तहन ला युफ्तहन ला तुफ्तहन ला उफ्तहन ला नुफ्तहन ला युअलमन ला युअलमन ला तुअलमन ला उअलमन ला नुअलमन ला युनसरन ला युनसरन ला तुनसरन ला उनसरन ला नुनसरन ला युमनअन ला युमनअन ला तुमनअन ला उमनअन ला नुमनअन ला युहसबन ला युहसबन ला तुहसबन ला उहसबन ला नुहसबन। ये तो हो गई गर्दाने सादी। अब इंशाल्लाह अगले हिस्से में हम उसको तर्जमे के साथ फेरेंगे। अब तक के लिए इतना ही। सुब्हानकल्लाहुम्मा बिहम्दिका नशहदु अल्ला इलाहा इल्ला अंता नस्तगफिरुका व नतूबु इलैक। सुब्हान रब्बिका रब्बिल इज़्ज़ति अम्मा यसिफून व सलामुन अलल मुरसलीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।